देख सकत हो संगवारी हो, हमर चुलेश भाई कटिंग के शुरुआत हो गए हे। एती हमर सागर भाई काटत हे, हमर नाऊ भाई ह। सॉरी भाई, हमर सागर भाई सैलून मास्टर काटत हे। ये दे अब शुरुआत हो गई। संगवारी हो, हमन अभी आ रहे हैं तालाब नहाए बर। अउ एकदम अभी मौसम एकदम ठंडा ठंडा हे, एकदम मतलब बदली छाए हुए हे, पानी वानी एकदम गिरही तइसे लगथे। त हमन नहाए बर आ रहे हैं अपन, एकदम ठंडा ठंडा लगत हे, अभी नहा लेना हमन। त ये भाई नहीं से मोर तबीयत खराब हे यार, ठीक नहीं हे, तो नहाने वाला रहे लेकिन तबीयत ठीक नहीं हे, तो आज मौसम भी ठीक नहीं हे, तो ओकरे वजह से मैं अभी नहाए नहीं हूँ। तो मैं भी ना बाल कटवाए जाता हूँ, एक दोस्त कर पूछे हूँ ना सैलून में से, तो ओकर पास जाता हूँ, बाल कटाबो। तो हमर ये तालाब हरे, हमर गाँव के, ठीक हे, मौसी वाला हरे। तो देखो, और ओकर बाद हमन जात हन, हमन दूसरा पार जात हन तरफ। ये नदी हरे हमर गाँव के, बहुत बड़े वाला हे, तेला हमन ऐसे पार करके जात हन। तो संगवारी हो, चलो हमन अभी सैलून चलथन, वहाँ बाल वाल कटवाबो। एकर आगे के वीडियो में बने रहो संगवारी हो, हमन आगे चलथन, आप मन ल दिखाथन आगे के वीडियो। बाल वाल अभी कटिंग वटिंग करवाना हे, ठीक हे। और वीडियो पसंद हे तो वीडियो लाइक और शेयर सब्सक्राइब जरूर कर दो भाई, ठीक हे। ये हरे सीएम के गांव, भूपेश बघेल के गांव। अबे हरे ओकर घर के नाव कर। No, no, no. तरफ ले हमन चलबो। सीएम के ओकर घर आप मन ला दिखाओ, कदे कर हरे यार, वही दे, बर पेड़ के ओकर ऊपर हवे ते घर हरे, कभी वो दिखा दो, ठीक हे। और संगवारी हो, देखो, ये हरे हमर गांव के बरदी, शेर वाले बरदी। ये हरे हमर गांव के, ए तरफ जाथे, ए तरफ से गद्दी जाथे। अउ ये हरे एचडीएफसी बैंक वाले, ठीक हे, बैनर लगे हे। तो ए तरफ अपन कंट्रोल जाथे, सोसाइटी जहाँ चावल मिलथे। अउ ओकर बाद हवे हमर सैलून। ते संगवारी, ये हरे हमर गांव के पंचायत, ग्राम पंचायत बेलौदी के। अउ देखो ए तरफ के व्यू, मतलब यार, ऐसा मौसम में जो है एकदम मस्त, का लगथे, एकदम गजब के लगथे ना। देखना सब तरफ। अबे हरे सोसाइटी कंट्रोल चावल मिलथे। हरे हमर गांव के भाटापारा, इंदिरा आवास बोलथन। तो संगवारी हो, ये हरे हमर गांव के भाटापारा, इंदिरा आवास बोलथन एला। अउ हमन एदे अपन गाय हे पहुँच गेन, अपन सैलून पहुँच गेन। देखा, अबे तो हमन पहुँच गेन सैलून, आरके सैलून। क्या कर रहे हो भैया जी? अरे नमस्कार का, जय जोहार। जय जोहार भैया, वीडियो बनात होगा, हंसत होगा, जय जोहार कह छोड़ के। तो चलो संगवारी, ये हरे हमर भाई जो भी सैलून में, ये हमर मन के भी बाल वाल कटिंग करही, ठीक है। अब ये हरे कर सैलून, अगर बेलौदी को अगर आसपास के गांव हो तो आप मन भी यहाँ आ सकते हो, ठीक है। अब ये हरो में है, ये हरो में है, दिखत है ना, ये हरो में है संगवारी हो। अब ये डानी कुछ वीडियो ये चलत है, देखो अभी बाढ़ आहे गंगा नदी आले। तो चलो संगवारी, वीडियो में बने रहो, तब तक हम थोड़ा बाल वाल कटवा लेथो। देखो मोर बाल अभी कुछ ऐसे हवे, मोला तो मतलब बहुत अच्छा लगत हे, लेकिन मोर संगवारी मन अच्छा नहीं लगत। आप मन बताओ, आप मन ला कैसे लगत हे? अब एकर बाद कटिंग करवाए के बाद कैसे लगे, आप मन बताओ, ठीक है। देख लो अभी मोर बाल कुछ इस टाइप से दिखत हे, है ना, वैसे बड़े बड़े हवे। तब कटिंग करे के बाद कैसे दिखी, आप मन बताओ, ठीक है मोला। तो आगे कर बाद आप मन ला दिखात हो। तो देख सकते हो संगवारी हो, हमर चुलेश भाई कटिंग के शुरुआत हो गए हे। एती हमर सागर भाई काटत हे, हमर नाऊ भाई ह। सॉरी भाई, हमर सागर भाई सैलून मास्टर काटत हे। ये दे शुरुआत हो गए, मतलब एकदम गजब टाइप से एकर कटिंग करवात हन हमन ह। तो संगवारी हो, ये तो हमर चुलेश भाई के आधा कटिंग हो चुके हे पूरा, और ऊपर के चुंदी बस ला थोड़ा कटिंग करे के बचे का कंप्लीट। तो ओखा बताओ हमर हीरो कैसे दिखत हे, मतलब ठीक दिखत हे, नहीं दिखत, पहली अच्छा दिखत हे, नहीं दिखत हे, बताओ। मतलब मोला तो पहली पूरा जकड़ा मन टाइप दिखत रहिसे, अब तो थोड़ा अच्छा से दिखत, देख सकते हो आप मन ह। ये तेरा भाई हीरो है। देखो, ये देखो, ये देखिए। मार दी सांड ला रे। देखो गाइस। हे बोलथे नहीं, तो का वो गाना ना हरे एक ठे, मोरे मयारू, का गाना हरे? ले चलना मोला पर अंगना वाला, हाँ, वो कथे नहीं। अरे तेरा भाई हीरो है। मोला अब तोरे अंगना वाला। अरे तेरा भाई हीरो है। ये देख सकते हैं यहाँ पर हमारा मतलब सैलून मास्टर भन्ना रहा है, जिसका शॉर्ट वीडियो आपको दिख जाएगा लिंक में, आप उस मतलब जाके देख लेना हमारे सागर भाई का वीडियो। देखा तो संगवारी हो, हमर चुलेश भाई पूरा बाल कंप्लीट हो गए, कटिंग है, देख सकते हो अपन हा। और बताओ मतलब कैसे दिखत हे, पहली अच्छा दिखत ना, कमेंट में बता दो भाई कनिक ना। देख सकते हैं अगर हमर चुलेश भाई चुंदी है। त संगवारी हो, पहली मोर कटिंग कैसे दिखत रहिसे, वो भी कैसे दिखत, आप मन प्लीज कमेंट करके बताहू। और वीडियो बहुत लंबा हो गया, तो ऐसे लगता है यार, अगर देखो अउ अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, घंटी टन टन बजा दू संगवारी हो। अउ फिर भी जरूर जरूर कमेंट जरूर कर दू कि कइसे दिखत, पहिली ले अच्छा दिखत ना करके। अउ पहिली से अच्छा दिखत हो कि पहिली जो बाल रहिस हे हेयर स्टाइल तेमे अच्छा दिखत रहे हो, तेला कमेंट करके बताओ, ठीक है पूरा देख लो एक संगवारी हो। अउ चैनल ला भी सब्सक्राइब बिल्कुल कर लो यार। त हमन ना मिलथन, त हमन संगवारी मिलथन अब दूसरा वीडियो में। अगर वीडियो पसंद आइस हे तो वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू। त चलो संगवारी, हमन मिलथन दूसरा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।